त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हो। त कैसे हो आप मन ह, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ हमन आहन अभी खेत, अउ धान ला मिंजाए बर आहन संगवारी हो। ये भी दूसरा घर के में अउ मिंजा चुके हेबे, अउ बाँचे हे ट्राली हा, तेला मिंजबो। अभी खाना खाए बर बैठे हावन, ये भी सब्बो झन हावन संगवारी मन ह। तो अउ कल के वीडियो कंटिन्यू नहीं होय रहिस संगवारी हो, तेकर वजह से ना आज अउ बनात हावों कंटिन्यू करे बर। त आप मन ह लाइक सब्सक्राइब नहीं करे होहू त कर दुहू। अउ ये मन देखो वीडियो देखत हे, कोन जनी कॉपीराइट आ जाही तइसे लागत हे। कम आवाज में देखो यार। त एती देखो दी संगवारी मन ला। हाय हाय। ये दी। नहीं देखो, मैं हमें। लाज लागथे कथे संगवारी हो, मन वीडियो बनाए बर, तेकर सेती नहीं आना चाहे, काबर गांव देहात के हरे ना, तेकर सेती उतना ज्यादा वीडियो में आना नहीं चाहे। एती बर पूरा खेत मन ह मिंजा चुके हे, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। त संगवारी हो, देख सकथो, यहाँ पे ना हमन ह पानी ला नहाक के जावत हन, सरी भर के, सर भर के गंदा गंदा पानी में हमन ह चल चल के जाथन संगवारी हो। अउ हमर गांव के ना, मतलब हमर गांव सेमरा हरे, त हमर गांव के सरपंच सब झन, पंच सरपंच सब झन देखथे, लेकिन ओ जगह ला नहीं बना सके संगवारी हो। तेकर सेती ये वीडियो ला ना बना के मेहा यूट्यूब में डालत हावों। अउ देख सकथो ये दे, अउ कोई भी न्यूज वाला मन देखत होहू, ते मन हमर गांव में आके ना सर ये कर सकथो, मतलब आके देख सकथो। अउ देख सकथो कतना करे गंदा पानी ह, अउ लइका लोग दुनिया भर के दे रेंगत रथे संगवारी हो। तब ले ना हमर गांव के सरपंच मन ला कोई ये नहीं है, उतना बड़े बड़े सरपंच बनथे संगवारी हो, लेकिन ना एकर निराकरण नी कर पात हेबे। अउ बने बने रोड हावे तेला बनात हेबे, अउ एला नी बनात हेबे। अउ उही जग आंगनबाड़ी हावे संगवारी हो, जो सामने में घर दिखत हे ना लाल कपाट वाला, तेहा सरपंच घर हरे, पूर्व सरपंच घर, जेहा अगले पंचवर्षीय में सरपंच रहिसे, तिकर घर हरे। अउ जस्ट ओकर सामने घर हरे संगवारी हो, लेकिन कुछ नी कर पाए, काबर कि सब ना हमर गांव के सरपंच मन खाथे भर, पैसा भर खाए के ही हेवे, अउ गांव के विकास बर कुछ ही नी कर सके। एकर वजह से हमन ह अपन सरपंच में खड़े रहे हावन, लेकिन कुछ गांव वाले मन सब खाए वाला सिस्टम में, जिकर घर जान न संगवारी हो प्रचार बर, ते मन ह बोले कि का दुहू, त हमन वोट देबो, ऐसे ही बोले संगवारी हो मन ला। त ये दे आंगनबाड़ी हरे, जिहां हमर लइका मन ह आथे पढ़े बर। त देख सकथो संगवारी हो, ये दे पूरा कतना गंदा गंदा पानी भरे हावे सड़क में, एकर कुछ नहीं। संगवारी हो, देख सकथो, हम ह नर नारी टर्रा धान छांटत हन, नेता घर आहन। अउ ये दे ए जेंट्स, अउ ये दे मोर संगवारी मन ह, सब झन हावे। अउ ये दे हाय करत हे। अउ हमन ला न संगवारी हो, 2 बज गे हे, अउ हमन घर नहीं जात हन, 50 रुपया के लालच में। अउ अभी ठंडा पीबो। अउ हमर सकल सूरत ला देख सकथो, टिकली घलोक मेटा गे हे। पूरा मिंजा गे संगवारी हो, अभी हार्वेस्टर आए रहिस हे, वहाँ दे चलत हे, ये तरफ चलत हे। अब ये पूरा गाय मन ह चरे बर आ गे हे, अब मिंजा गे हे त मस्त ताजा ताजा खाए बर। पूरा देख सकथो, चिक्कन मिंजा गे हे पूरा प्लाट ह, वह दे जग के बाँचे हे। एती टुकुर टुकुर देखत हे। अउ चार्जिंग उरक गे। थोड़ा से वीडियो बने संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो, हमन धान ल मिंजवा डरे हन, मतलब मिंजे हाबन, हमी मन मिंजे हन संगवारी हो, सब्बो झन लेडीज लेडीज पूरा। काबर ना चाचा घर के काम ल ना संगवारी हो, हमीच मन करथन, पूरा बनिहार आए रथन ते मन ह, जेंट्स बाबू जात मन ह एक केल्ला दू केल्ला रथे। अउ ये दे पूरा तरीका से मिंजा गे हे। अउ एला डालबो संगवारी हो, अउ ये दे ला अउ मिंजबो, काबर ना खाना खाए के टाइम हो गे रिहिस नी, त नइ मिंजे रहे हन। अउ ये दे थ्रेसर ला देख सकथो आप मन ह। अउ ये दे अतना कन होइस हे संगवारी हो धान ह एक खरही के, अउ ओला अउ मिंजबो त अउ होही। अउ ए तरफ देख सकथो धान ला, ये दे पेरा, इतना सारा पेरा निकलिस संगवारी हो। अउ ये हार्वेस्टर में लुआ हे ना, ते पेरा के उतना ज्यादा मतलब पेरा ह नइ दिखत हे, देख सकथो आप मन ह। अउ ये तरफ में हाबो संगवारी हो, अउ ना अब मिंजबो, अउ दूसरा घर आए रहे ना संगवारी हो, त वीडियो बनाए बर कइसे लागथे, मतलब कि सामने में रथे मालिक ह, त उतना ज्यादा वीडियो बनाए बर नइ भावे। त आप मन ला मोर वीडियो कइसे लगिस हे, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। आज के वीडियो में यहीं पे समाप्त करत हूँ, अउ नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलबो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन ह आई देखात हों यहाँ। ये दे भैंसी मन ला देख सकथो संगवारी हो, पूरा खाए बर इतना मस्त हे। चारा ह की के खावत हे भी मस्त, ताजा ताजा हरा हरा मस्त खावत हे। अउ ए तरफ ये दे मन ह हाबे। अब उठबो नया नया। त तिही बोल ना, ये दे। चल बोल। हाँ, त अभी बोलत रहिस हे, अब अभी बर नी बोलत हे। ले नी आ, का कहत रहिस? का कहूँ? अभी तो कहत रहिस। हमन उठबो, अब धान अउ मिंजबो, इसे कहत हो। अउ कइसे लागथे कमाथत त? कइसे लागही? बने लागथे। खेत आ कइसे लागथे? खेत आन त अच्छा लागथे। घर के टेंशन ले बाहर का ना। कनिया। अउ एकर बहिनी देखत होही ते जागृति साहू देखत होही ते ह लाइक सब्सक्राइब कर देबे अउ। त बने त कहत हो यहाँ। अउ एती बर पियाल गे रिहिस ते अभी आवत हे। मोर टाइम होगे कि का आथे संगवारी हो, देख सकथो। अब जेब में खऊ धरे संगवारी हो, मन लुका लुका खा। अउ ये दी खऊ हरे संगवारी हो, जेब के रे, अभी निकाले हो। धान ह पूरा भरा गे हे जेब में संगवारी हो। त चलो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलथन, अभी के लिए बाय बाय, टाटा बाय बाय। अउ लाइक सब्सक्राइब कर दू संगवारी हो। कइसे आ? बोलो नहीं, सब्बो झन लाइक सब्सक्राइब कर दू कि काबर ना एकदम कम हे संगवारी हो मोर। ये हा सब्सक्राइबर हा पूरा नहीं होते, 1000 मोला जल्दी से पूरा करना हे, तब मोनेटाइज होही संगवारी हो। आप मन के मया दुलार अच्छा से नहीं मिलत हे, त आप मन के मया दुलार आशीर्वाद ला बनाए रखो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, बाय बाय। नीता।